अपना गुरु महेश्वर सहित की मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। नंदिनी भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरी धरती मैया के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनें हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनू दीदी, एगो राजा हलखिन दीदी, एगो रानी हलखिन। राजा रानी हलखिन दीदी, महादेव के बहुत पुजारी हलखिन। महादेव के पुजारी हलखिन दीदी। गार एक लोटा जल देले दीदी राजा साहेब नायन ग्रहण करा हलखिन। राजा साहेब साहब के दुनिया लुटावा बुढ़ावा हलखिन, दान बरदान करा हलखिन, लेकिन दीदी एक हुनका संतान ना हलखिन कि राजा साहेब दोबारा बनखन नाय हलखन दीदी। ता रानी गलखन, रानी गलखन त महादेव से बोललखन अपन, क्या महादेव राजा साहेब तो आवा हखून, घर एक लोटा जल ढारले महादेव ना भोजन कर हखून, रोज दिन तोहर जाप करते रहखुन, नमः शिवाय करते रहखुन महादेव। ता महादेव एको गो दे दहु हिनखा कि राजा साहेब फिन हिनखर बेटा बन जाखन। महादेव से विनती रानी कैलखिन दीदी जे महादेव दे दलखन, गर्भवती रह गलखन रानी। उ गर्भवती रहलखन रानी दीदी त हुनका उ अपन सास से ना बोललखन, किसु से रानियों राजो साहेब से नहीं बोललखन, ना बोललखन दीदी। ता उ रानी का कैलखन दीदी कि माचिया पर बैठ के दीदी बाल झाड़ल कराहलखन, बाल झाड़ल करालखन दीदी। ता हुनका देखालखन, हुनकर सास देखालखन दीदी, ई हमर तो पुतोहिया हके लगा हके गर्भवती हके, जे गर्भवती हके। तब कह गलखन दीदी कि गर्भवती हलखन। तो उ सोचलखन मन में, हुनकर सास सोचलखन दीदी उ तो लागे हके कि हमर पुतहु राजपाट ले लेत, हमर माचिया ले लेलक, हमर बेटा के अपना लेलक। जे उ सोचलखन दीदी मन में, जे मन में सोचलखन दीदी ता उ का कैलखन दीदी अपन पुतहु से नहीं कुछ बोललखन, आ उ जाके अपन बिछौना पर का कैलखन दीदी कि एगो हड़िया फोड़ लेलखन, आ हड़िया के फोड़ के दीदी अपन तरे कर देलखन, आ ऊपरे से बिछावन बिछा देलखन, आ सूत रहलखन दीदी। राजकुमारी के सास सूत रहलखन दीदी। ता वहाँ से राजा साहेब अयलखन, ता पूछलखन कि हमर मम्मी आई जी देखू ना तोहर मम्मी तो सुतल हखुन जे ना उठल कर हखुन, काहे मम्मी की होलो कौची होलौ जे बोल, दवा लेबो बीरो लेबो खाइहे निमन होई हैं। उता रानी बोला हखान की अजी मम्मी तो तोहर कुछ नहीं बोला हखुन जी। तब बोललखन हुनकर कनिया ओने जीती ता तोहरा के बतेबी। अब तो पुथू दीदी एने ओने गेल, जब तलाक राजा साहेब के बोला खन हुनकर राजा साहेब के माय कि ए बेटा हमरा इतना जोर तबीयत खराब हो बेटा कि तू अपन औरत के देवा करेजा के टुकड़ा ता हम निमन होबो, ना तो हम निमन ना होबो। जे बोला हखन दीदी कलखन कौन बड़ कर बात है मम्मी, my my होबा हाय, औरत एगो ना दूगो, दूगो ना चार गो, 10 गो हमरा शादी हो जीती, लेकिन माई हम कहाँ से लेबी। जे बोला हखन दीदी जे ठीक बात होलखन दीदी की रानी गेलखन उ धीर। त कहा खन राजा साहेब राजकुमारी के कि तोहर माई के घर में शादी होबा हको, जे तू अपन नहिरा नहीं जेबा? त कि हाँ ता जेबी ना। ता राजा साहेब की केलखन दीदी की 200 रगन के गहना 200 ला के धार देलखन, आ 16 सिंगार धर देलखन दीदी, चुनरी ला के धार देलखन। जे उ राजकुमारी दीदी अपन गहना पहने लगलखन दीदी, चुनरी पहने लगलखन, आ 16 सिंगार करे लगलखन। जे राजा साहेब के आखिया से दीदी हर हर लोर गिरे लगली। जे कहा हखिन उ राजकुमारी हखिन जे आजी का लाया जी राजा साहेब नाई ना जा जा को ना जी, आ राजा साहेब काहे लागी नाई। ना तोरा जा जाइबे करा को जी। राजा साहेब बाती सारा गन गाना माला के तू ही देलाओ जी। राजा साहेब सोला हो जी सिंगारा वाला के तू ही देला हो जी। राजा साहेब लाला काजी चुनारिया ला के तू ही देला हो जी। राजकुमारी बोला हखन दीदी क्या ही राजा साहेब तू ही 32 रंगन गहना ला के देला, 16 सिंगार ला के दे देला और ललका चुंदरी ला के देला, तो तोरा काहेला नहीं ना झझा रहलो हा। तब कहा खिन राजा साहेब आजी तोहारा संगा बाहे दानी करवा लागल सूती नाजी आधाने 12 हो साला तोहारे जाऊ रे रहाबे कैली हो जी। धानी 12 हो साला तोहारे जाऊ रे हमरा हाबे काइनू जी। धानी तोहारी ओ करावा लागी हमें सुताबे काइनू जी। धानी ओहे लागी अनाई ना झाझाइबे करा को जी। जे बोला हखन राजा साहेब बोलल करा हखन, मन में ना कहल करा हखन कि करेजा के तोहरा टुकड़ा हम माई के हम अपन देबो, जे लगी तोहरा से हमरा नैना झाझारलो। बोलल कराखिन कि तोहरा साथे हम सुता हलियो 12 साल रानी तोहरा जोरे हम रहा लियो, जे लगी हमरा नैना इतना जोर झझा रहल हो। रानी बोला आघोरी फेरिया जी राजा साहेब आई भाई तोहारी महालिया ना जी। आ राजा साहेब काहे लागे नाई आना तू झाझाइबे करा हो जी। राजा साहेब काहे लागे तू अनाई ना झाझाइबे करा हो जी। कहल कराखिन अब रानी दीदी क्या राजा साहेब हम नाहिरा तो जाइबी तो घूर फिर के तुम तोहरे ही अबो, जे बोलल करा खान। अब राजा साहेब का कैलखन दीदी कि डोली पर दीदी रानी के बैठा दिलखान, आई आगे आगे घोड़ा पर दीदी राजा साहेब आगे आगे जा हखन दीदी, आ पाछे से डोली राजकुमारी के जा रहा दीदी। आर दीदी चलते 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 कहाँ पहुँच गलखन जंगले जंगल दीदी, बिरजूबान जंगल में पहुँच गलखन दीदी। अब राजा साहेब बीच जंगल हो गल दीदी, त का कैलखन कि डोली के घोड़ा के खड़ा कर दलखन दीदी, और डोली के उतरवा के जांग पर सोला ललखन रानी के, आ सोला के रानी के दीदी माथा सहलाइते सहलाइते सिर सहलाइते सहलाइते दीदी नींद ला दलखन। अब रानी बेचारी के दीदी नींद चलल दीदी। तब का कैलखन राजा साहेब कि कमर से दीदी अपन चाकू निकललखन आ निकाल के रानी के करेजा निकाल दलखन। करेजा निकाल दलखन त दीदी तका निकाल गलखन हुनकर एगो बेटा निकाल गलखन दीदी। ता का हो गलखन दीदी कि राजा साहेब के जब महादेव से कहलखन हल ना दीदी कि महादेव हमरा दी है एगो बेटवा, ता का कहलखन हल महादेव ही जाके का महादेव हमरा तू जइहा ना त हमरा आशीर्वाद हमरा दीहा। पार्वती के भी कहलखन हल कि हमरा आशीर्वाद दे दिहा। 12वां विष्णु महेश की भी कह दलखन कि हमरा आशीर्वाद जाके दे दिहा, आशीर्वाद दे दिहा। तब सब अपन जोगी के भेष में दीदी जाके अगना में हुनकर आशीर्वाद दे दलखन हल। आशीर्वादवा दे दलखन तब 12वां विष्णु कह दे दलखन ना तू पति रहथुन ना तोरा बेटा रहथुन, जे दे दलखन आशीर्वाद में दीदी। अब पार्वती जी शंकर जी को तो पता हो गलखन कि आशीर्वाद दे दलखन हाँ, तब होथिन कैसे। तास पार्वती जी का खिनाई जी महादेव इनका तो राजा साहेब के मिल गए आशीर्वाद का महादेव। तो कि हमरा तो कोई फर्क अब कैसे है। 12वां विष्णु के महे देल है, 12वां विष्णु के ये आशीर्वादवा तो हम कैसे हम करी। हमर तो देल हली गोले बेटा, हम तो बेटा दे दिलिए। अब तो ये बात कहल हली दीदी ता करेजवा के टुकारवा निकलखिन ना दीदी राजा साहेब, त निकाल गेलखन हुनका को बेटा, बेटा निकाल गेलखन दीदी। तब का देवे गेलखन दीदी, एक हाथ में बेटा के ले ललखन दीदी आ एक हाथ में करेज के टुकड़ा ले ललखन, करेजवा के टुकड़वा ले ललखन दीदी। ता मैया के देवे गेलखन अपन राजा साहेब कि ले करेजा के टुकड़ा माँ आ एगो पोता लेला। ता कहलखिन राजा साहेब आले इयो मेले उगे मामी हमारे लाला ना माना गे मामी गे पोसी यो में देहु हमारा लाला ना मामी जी मामी जी ले यो में ले हो करे जावा के टुकरा मामी जी ले हूँ मैं ले करे जावा के टुकरा मामी जी ले हूँ जे ले बात सो गहना मामी जी। ता उनकर मम्मी की कहा खन दीदी आहो बबुआ हमारा से ना पोसाई तो नंदे लाला बाबुआ हो बेटा हो नहीं पोसाई तो हरा नंदे लाला बेटा हो भोजना बनावे के बेरावा में नंदे लाला रोवे करा तो माँ बुआ हो तो हारो कारे जावा धानी के नहीं ले भाई हो बाबुआ हो बाती सो गाना हाँ मैं नहीं ले बो। अब हुनकर मम्मी बोलल कराखन दीदी कि नंदे लाल के बेटा हमरा दे रहा हा त हम कखने भोजन बनैबो, कखने हम भोजन खैबो। ई करेजा के टुकड़ा कहले ले लियो बेटा, अई 32 रगन गहना ले लेबै त हमरा से तोरा पोसे न पड़ जेते, हम नहीं लेबो, हमरा से नहीं पोसैत हन। अब राजा साहेब दीदी लेके चल पड़लखन ससुरार, अपन सास से कहलखन दीदी ले इयो में ले हो जी सासू ए हो नंदे लालावा के जी सासु तोहारी ओ बेटी मारी गे बे कैला कोना जी सासु सोला हो जी सी गारावा कारी बेटी मारा लो जी सासु बाती सरगन का नाम तू ले ये ले हो जी सासु हमारा नंदे लाला के तू कोसी दे हो जी। सास के कहलखन दीदी के सास हमार लेला हमार नंदेलाल के पोस दा 32 रगन गहना हको जे लेला, हमार 16 सिंगार कर लेलखुन हल तोहर बेटी ता मरलखुन। और राजा साहेब का केलखन हल दीदी कि बेटवा के गोदिया में लेलखन ता कहलखन आय धानी हम नहीं जाना लियो है कि तू मार जीवा ना तो हम ई काम माई के हम करके ना देतियो है, ई सामान हम ना देतियो है। आप तो सास हुनकर कहलखन दीदी 32 रागन गहना हो बाबुआ या पाना मम्मी के दीहाना हो बाबुआ हो तो हारा नंदे लालावा हमारा से नहीं पोसाई ताई हो बाबुआ हो तो हारा नंदे लालावा हमारा से नहीं पोसाई ताई हो। सास हुनकर बोला खन दीदी के 32 रगन गहना बेटा तू दे दा अपन माई के, और 16 सिंगार हमार बेटी तो करके मर गेल, अभी नंदे लाल हमरा से ना पोसैतो। अब राजा साहेब दीदी बेटा के गोदी में लेके रोते आ रहलखन हल दीदी, रोते रोते दीदी राही में अइते अइते दीदी गुल्लड़ के एक पेड़ मिलल दीदी। जे राजा साहेब कहा खन दीदी रोते रोते अइते रह कहा खन राजा साहेब की का खन राजा साहेब आगे हमें ना जाना लियोगे माइया, हमें नहीं जाना लियो नागे माइया गे हमारी धान हाल गरबाती नागे माइया गे हमें तोरा करे जा अब के टूकरबा नहीं दे तू नागे। राजा साहेब तो बेचारा दीदी करेजा के टुकड़ा निकाल लेलखन आ माटी कोड़ के दीदी वह रानी के माटी से दफना दिलखन हल, झाँक दिलखन हल वहां पर बिरजू बन जंगल में। तब बेचारा के की मिललखन दीदी एक गुल्लड़ के पेड़, गुल्लड़ के पेड़ बोललखन दीदी कि आई राजा साहेब तू काहेला रो रहा हा, बाल बच्चा के लेके अपन रोबा हकाय, हंसी खुशी के बात है जे तू ऐसा करके रोबा हक। तब राजा साहेब कहा कि चारो ओरिया जी गुलाड़ी हम छाना ली बिना ली जी आ गुलाड़ी कोई नाही नंदे लालावा के पोसा को जी गुलाड़ी कोई नाही नंदे लालाबा के पोसा को जी गुलाड़ी जय आनंद लालाबा के हमारा पोसा तो जी गुलाड़ी हूँ ना खा के देव बाती सो गाना माँ गुलाड़ी जी हूँ ना खे के देवाई बाती सो गहना माँ गुलाड़ी जी गुलाड़ी जाड़िया में पानिया रोज दीना देवे कराबो जी। गुलड़ी से राजा साहेब बोला अखन कि जे हमर बाबुआ नंदे लाल के पोस देते जरा बातिसो हाकी गहन मजे हम दे देवे। तब गुलड़ी बेचारी का कराखन गुल्लड़ के पेड़ वाला फाल हखन गुल्लड़ के दीदी जे कहलखन तू अपन बाबुआ के हमरा ही आँख ला के दे दा, फार में हम समा के पोस देबो आ डाढ़े पाते तोर बातिसो गहना हाको राजा साहेब जे साहब तू पेन्हा दा आ तू अपन बाबुआ के नंदे लाल के गुलड़ी में ना दा, हम 12 साल के बाद अपन तू ले जी अपन बेटा के आ रोज दिन तू आके जड़ी में पानी दे दिया जे कहलखन दीदी। राजा साहेब का कहलखन दीदी कि गुल्लड़ के डाढ़े पाते में दीदी ले जाके सब गहना पहना दिलखन दीदी, 32 रंगन के गहना हलखन दीदी जे आ गुल्लड़वा के फार्मा में दीदी अपन बेटा के ना दिलखन। अब गुल्लड़ी बेचारी जे हुनकर 12 साल के बेटा दीदी पोस दिलखन दीदी, पोस पाल के रोज दिन दीदी रोज दिन आखन राजा साहेब गुल्लड़ के पेड़ में पानी की जड़ी में देते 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 दीदी 12 साल समय दीदी गुजार ललखन। 12 साल तहना बीत गल दीदी। तहना राजा साहेब गुल्लड़ी ही अइलखन, गुल्लड़ी अपन फार से दीदी निकाल के बड़ा बेटा 12 साल के हो गई दीदी तो पेड़ से तो निकाल के दीदी राजा साहेब के हाथ लगा दिलखन। राजा साहेब आवे लगलखन दीदी ता गुल्लड़ी की कहलखन कि ए राजा साहेब अपन गहनमा तू सब उतार के लेके चल जा, जितना दिन तोहर बेटवा के पोसाली उतना दिन हम पेन्हली गहनमा, आप सारा गहना लेके तू चल जा। राजा साहेब दीदी हाथ में बेटा के पकड़लखन आ लेके चल गलखन अपन घर। जब घर लेके चल गलखन दीदी ता घर लेके गलखन दीदी तो अपन गोस्सा के मारल माई से ना बतेलखन कि हमार बेटा है, लेके चल गलखन बेटा, माई हुनकर ना पूछलखन दीदी, ले गलखन ता रोज दिन हुनकर बेटा खेले जाखन। बेटा के बोललखन दीदी कि बिरजू बन जंगल हो बेटा वहां पर तू ना जइहा, ता कहलखन कि ठीक है पापा जी हम ना जीवे, गुल्ली डंडा हम खेले जाही पापा, तो हमरा कुल बोले है। गर माई के बेटा हमर माई हे कहाँ? ऊ बोललखन कि माई तोहर नहीं हो बेटा, तू गुल्लड़ के पेड़ से अइला हा, ओहे तोहर माई हखुन। दादी हुनकर ओहे बात बोलखन दीदी। दादी से पूछखन, दादी जे हमार माई कौन हखन, हम नहीं माई के चिन्हौ। कहलखन दादी हुनकर की बेटा हो तोहर मम्मी नहीं हको, गुल्लड़ के पेड़ से तू गईला हा। ठीक है, हुनकर का पता है दीदी की हम कहाँ से अली, की चलते होलिया, का बात हो गलखन दीदी की। अब बुतारुआ का केलखन दीदी की खेले चल गलखन गुल्ली डंटा, गुल्ली डंटा खेले चल गलखन दीदी। तक जाइते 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 खेलते खेलते दीदी कहाँ चल गलखन, कुल बुतरुन जौरे बिरजू बर जंगल में चल गलखन दीदी। ता गुलिया डंटवा खेलते खेलते दीदी गुलिया चल गली कहाँ पर, हुनकर मैया के चितवा हली जहाँ पर, वहाँ पर गिर गलखन। जे कहलखन ना हुनकर माई उठ गलखन और उठ के दीदी अपन बेटा के हाथ धर लेलखन, हाथ धर लेलखन दीदी। ता हाथवा धर के बोला हखन कि तू कौन हा, हम कोई नहीं हो, हम तोर माई हूँ बेटा, गुल्लड़ के पेड़ में हमसे इंगली है तो हमार तू माई कैसे होला। बेचारी तो बेचारा के बेटवा के सारा बात दीदी खुल दल गेलखन। कहलखन कि बउआ हो हम में हलियो राजा साहेब के औरत, तोहर पापा तो महादेव के घर पूजा कैले ना खाहल खान, महादेव एगो संतान ना दिलखन हाल, लेकिन महादेव से मंगनूहन बेटा तो एगो हमरा बेटा दे दिलखन हाल। हम कीसू से ना कहाली बेटा कि हम गर्भवती हूँ, हम मचिया पर बैठ के बेटा बाल झाड़ल करा हूँ, जे बलिया झाड़ते झाड़ते तोहर दादी के पता लगली बेटा कि हमर बहू तो है गर्भवती, बहू तो हमार मचिया छीन लेलकै, हमार बेटा के छीन लेतै, तब हम का रहबै। उ का कलखन बेटा हो कि तोहर पापा के कहलखन कि तू अपन धानी के करेजा देमन बेटा ता हम मन अच्छा हमरा होती, मन हमरा खराब हो गला। हमें ना जाना हली बेटा हो कि तोहर दादी एगो हड़िया फोड़ के अपन बिछौना पर लगा लेथिन, अब बिस्तारा लगा के अपन सो जीथिन, सोला के बाद में नकल धर लेथिन कि गाड़ी कैले करेजा कर ले नीमन ना होबे। तोहर पापा एलखिन पूछलखिन बेटा हो कि हमर माई के का होल हा, बोली हमें कि हम ना जाने ही पूछे ही तोहर माई के, तो तोहर माई कुछ ना बोला अखुन जी, लेकिन पूछा तू अपन माई के, तोहर माई हम एने ओने एनू बेटा ता बोल दलखन का कि तोहर जन्नी के करेजा लेवा ना ता हमर निमन होबो, न तो हमर मन खराबे रहतो। तोहर पापा बोल दलखन बेटा कि ई का बात है मम्मी, धानिया तो होती दूगो चारगो 10 को हम कर ले सकही, लेकिन माई माई होबा है, माई हम कहाँ से लेबी, जे लाइबो। 32 रंगन के हमरा गहना ला दलखन बेटा, ललका चुंदरी ला दलखन, 16 सिंगार ला दलखन, और जब हम माथा झाड़ पहन के गहना पहनाई तो तोहर पापा के नैना झझाए लगल, लोर से लोर गिरे लगल बेटा। ता लोर गिरते गिरते बेटा बहुत रोना शुरू केलखन, रोवे लगलखन। ता पूछनू हम कि काहे लगी तोर इतना लोर गिरल करो, हम तो फिर अबे करबी घरवा, हमार माई घर तू धरे जा रहा हा, शादी हो रहा ता तू काहे लगी इतना रोवा हा। बेटा वो डोली पर चढ़ा दिलखिन बिरजू बन जंगल में यहाँ पर ला के हमार माथा सहलाइते सहलाइते हमरा नींद ला दलखन। जब नींद ला दलखन बेटा हो त छुरी कमर से निकाल के तोहर पापा हमार करेजा निकाल दलखन। जब हमार करेजा निकाल दलखन बउआ हो त तूहू निकल गला। अब तोहर पापा तो लेके आ करेजा के टुकड़ा लेके हमार अपन माई ही चल गलखन। माई भी ना करेजा लेलक बउआ हो आ ना तोहरा के पोसलक, आ ले जाके फिन हमार नहिरा लेके गेलखन। नहिरो में गेलखन त हमार ना हमार माई पोसलखन आ ना गहना लेलखन। तोहर पापा राही में रोते रोते अते अते ओहे गुल्लड़ के पेड़ बेचारी हलखिन बेटा, जे तोहरा के पोस देलखन आ तोहरा पोस के 12 साल के उम्र बना देलखन, त पापा के हाथ लगा देलखन। ता बेटा ओहे हम तोहरा हम माई ही हो। ओहे बेचारी रानिया तो घर में बेटा के हाथ लेके गेलखन ता तो धर के दीदी अब तो राजा साहेब अपन जानी के चीन गलखन कि हम तो मार के बिरजूबन जंगल में मट्टी कोड़ के एकरा डाह कर मोजा कर दिलिया हाल, झाक दिलिया हाल भाई, ई तो हमार औरत चलिल खान। वही बात दीदी कि अपन उ सास तो चिन्हिए गलखन कि पुतहु हमर एलखन है। तब बोले लगल खान, बेटा बोला है खान, अब तू मम्मी पापा दने रहबा कि अपन तू बेटा दने रहबा। तब हुनकर मम्मी की कहा आ बीचे गंगा जी में दूध नैया हाय ए हाको जी, आ राजा साहेब दोनों नैया बीच अब में काई से चढ़ियो जी, राजा साहेब एक दाने चढ़ाब डूबी जाइबे करबो जी, राजा जी उधर नैया पर चढ़ाबै आ डूबी जाइबे करबो जी, बेटा हो तोहार नैया पर चढ़ाबै हमें डूबाबे करबाई हो, राजा जी तोहार नैया पर चढ़ाबै हमें डूबिए जाई बाई हो। अब बेचारी रानी दीदी बीचे नैया में दू दू गो बेटो नहीं लगा दिलखान, अब पति जी नहीं लगा दिलखान। अब कौन नैया पर बेचारी चढ़ा हखन, अब बेटा दने चढ़ा हखन त डूबे कर रखन, पति जने चढ़बे हखन त डूबे कर रखन। तब बेचारी रानी सोचलखन कि पति पति होबा हखन, बेटा बेटा होबा हखन। बेचारी दीदी का कैलखन दीदी कि बीचे गंगे जी में दीदी रह गलखन, ना बेटा दने चढ़लखन दीदी और ना अपन पति दने चढ़लखन। अब ना हुनकर बेटे रहलखन दीदी और ना हुनकर पति जी रहलखन। राजा साहेब फिन कन्हू से ना होलखन दीदी, त का कैलखन दीदी कि अपन माई के दीदी घर से निकाल दिलखन। हमर जन्नी के ई समन करे के चलते, मचिया छीने के चलते हमार जन्नी के औरत के मार दिला रानी के माई, अब और घर से निकाल जा। राजा साहेब दीदी हाथ पकड़लखन माई के, अपन घर से निकाल दिलखन। घर से निकाल दिलखन दीदी, ना घर के रहलखन दीदी ना घाट के रहलखन, ना बेटा होलखन दीदी ना बेटी होलखन रानी के। रानी बेचारी तो बीच में ना हुनका कोई कहनामे नहीं आल, बारहवा विष्णु कहिए दिलखन कि होते लेकिन बेटवा, लेकिन हिनका ना बेटवे के रहथिन ना पति जी के रहथन। अपन तो हुनका तोरा आशीर्वाद दिलली ब्रह्मा जी के दीदी, जो आशीर्वादवा मिल जाए दीदी तो पूरा ब्रह्मा जी के लिखाल का कोई मेटारे वाला धरती पर भगवान मेटरलखिन ना कोई, कितनो कुछ कर लो दीदी, जब ब्रह्मा जी लिख के बैठा दिलखिन जो कोई दीदी टारे वाला धरती पर दीदी ना हखिन, ना दीदी किसू के रहलखिन, ना पति जी के ना अपन बेटा के दीदी। बीच भवसागर में रानी बेचारी तार गेलखन दीदी।